सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यूपीए के वित्तीय कुप्रबंधन पर केंद्र लौलक श्वेत पत्र। संसद में अंतरिम बजट के मंजूरी भेटा गेल। 14 फरवरी के विश्वास मत पर मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि चिंता मत करा, सब कुछ ठीक हे। भाजपा के सम्राट चौधरी कहलन, जंगल राज वालन के सत्ता से बाहरे करे लेल नीतीश कुमार के समर्थन कैल गेल हे। देश देशांतर मगहिया दलान अपन 146वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य पाठ के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। बिहार के हर आदमी पर 24,000 रुपया के हे कर्जा। प्रदर्शन करे लेल दिल्ली आवित किसान के नोएडा में रोक देवल गेल। पाकिस्तान में आम चुनाव संपन्न हो गेल। वोट के गिनती भी कल्हे रात से शुरू हो गेल। वोट के दरमियान 5 आदमी के हे मौत के खबर। ऐसा अनुमान लगावल जा रहा है कि पूर्व प्रधानमंत्री नवाज शरीफ के चुनाव जीतना तय है। ऑस्ट्रेलियाई संसद कहलक कि ऑफिस के बाद बॉस के फोन उठाना जरूरी न है। वजीरगंज के सहिया गांव के सामुदायिक भवन के छज्जा गिरे से एगो लड़का के हो गए मौत। गया जी एयरपोर्ट के बाहरे झाड़ी में लगल आग। लोकसभा चुनाव के लेके गया जिला प्रशासन कैलक तैयारी। उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय बिसुन बिघा के भवन के शिलान्यास गुरुआ विधायक विनय कुमार यादव कैलका। और अब कुछ खेल के समाचार। सैफ अंडर 19 महिला फुटबॉल के फाइनल बड़ी रोमांचक रहा। पहले तो भारत और बांग्लादेश के बीच मैच ड्रॉ हो गए, फिर पेनाल्टी किक मारल गए, वो भी ड्रॉ हो गए। तब सिक्का उछाल के जीत के फैसला कैल गेल और जीत भारत के पक्ष में आयल। ऑस्ट्रेलिया के पूर्व कप्तान फिंच कहलका कि वनडे क्रिकेट 50 के जगह 40 ओवर के कर देवल जाए। अंडर 19 विश्व कप के फाइनल मुकाबला भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 12 से 14 फरवरी के बीच बिहार के कैकन जिला में बरस सका है पानी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।